इतना घिस गेलो सामान एकरा देते देते के मनीष रिकॉर्डिंग स्टूडियो हलसी। इतना घिस गेलो सामान एकरा लेते लेते के इतना घिस गेलो सामान। कवन छौड़ा से मिलो हानि खेते खेते गे इतना घिस गेलो सामान। अच्छा कवन छौड़ा से मिलो हानि खेते खेते गे इतना घिस गेलो सामान केकरा देते देते गे इतना घिस गेलो सामान केकरा लेते लेते गे इतना घिस गेलो सामान। अच्छा कवन छौड़ा से मिलो हानि खेते खेते गे इतना घिस गेलो सामान केकरा देते देते गे इतना घिस गेलो सामान केकरा लेते लेते गे इतना घिस गेलो सामान। इतना घिस गेलो सामान केकरा देते देते गे इतना घिस गेलो सामान। नीरज क्लासिक। केकरा देते देते के टाइट बदनिया कैसे छौड़ी हो गेलो ढीला गे केकरा केकरा संग में छौड़ी कैनी अपन लीला गे हे गे अपन लीला गे। टाइट बदनिया कैसे छौड़ी हो गेलो ढीला गे केकरा केकरा संग में छौड़ी कैनी अपन लीला गे देखे में नहीं ठीक कहौ एते एते गे इतना घिस गेलो सामान केकरा देते देते गे इतना घिस गेलो सामान केकरा लेते लेते गे इतना घिस गेलो सामान। इतना घिस गेलो सामान केकरा देते देते गे इतना घिस गेलो सामान। नीरज क्लासिक। केकरा देते देते के इंस्टा फेसबुक पर बनाबो हनीरी लगे केकरा देनी चुमा छौड़ी केकरा देनी दी लगे इंस्टा फेसबुक पर बनाबो हनीरी लगे केकरा देनी चुमा छौड़ी केकरा देनी दी लगे। नीरज निगम संतोष के अब हेते हेते गे इतना घिस गेलो सामान केकरा देते देते गे इतना घिस गेलो सामान केकरा लेते लेते गे इतना घिस गेलो सामान। लोले नोच ले।